तुम अपना दामन बिछा के मांगो, तुम अपना दामन बिछा के मांगो, हुजूर देंगे जरूर देंगे, हुजूर देंगे जरूर देंगे, तुम अपना दामन बिछा के मांगो। सुभान अल्लाह बोले ना। अरे करीम दाता रहीम वाका, अरे के दर पे कोई कमी नहीं है, गदा वो आंसू बहा के मांगो, गदा वो आंसू बहा के मांगो, हुजूर देंगे जरूर देंगे, तुम अपना दामन बिछा के मांगो। सलातुनिया সাহাবার বিশ্বাস ছিল পরনে কাপড় নাই, দয়ার নবীর কদমে যদি চলে যায় তাহলে কাপড়ের অভাব থাকবে না। সুবহানাল্লাহ, এটা সাহাবার ঈমান ছিল। সেই জন্য মক্কা থেকে উলঙ্গ অবস্থায় রওনা দিয়েছেন। দয়ার নবীর কদমে আসতে দেরি, জামা কাপড় কত মূল্যবান, দয়ার নবীর পরনে কাপড় উপহার পেতে দেরি হয় নাই। সুবহানাল্লাহ।